उ समय भीड़ इतना बढ़ जाए रहे कि आदमी मन एक दूसरा के खुंदा खुंदी करत रहे। यीशु विशेष रूप से अपन चेला मन के ई कहेक लगले, फरीसी मना कपट रूप के खमीर से खबरदार रहा। इसन कौनवे गुप्त नखे जे इंजोत में लानल नी जाई और इसन कौनवे लुकाल निखे जे जनवाल नी जाई। तोहरे जे कोनो अंधार में कहिहा से इंजोत में सुनाल जाई और तोहरे जे कोनो अलगे में फुसफुसाए के कहिहा से छाइन ऊपरे से प्रचार करल जाई। मैं तोहरे अपन मित्र मन के कहत हूँ जे मन गतर के मार मोरान मगर उकर पछे और कोनो करेक नी पारेन से मन के ना डरावा। मैं तोहरे के बतात हूँ कि के डराए चाहिए। उके डरावा जेकर मार मोरल पछे नरक में गिरा केर हक है। हाँ, मैं तोहरे के कहत हूँ उखे डरावा। का 2 पैसा में 5 ठू गेरवा नी बेचायल? तेवले ईश्वर उमन में से एक ठू के हो नी भुलायल। हाँ, तोहर मूड़ केर केस केस गिनल जा है। से लगिन ना डरावा, तोहरे ढेर बगरा गेरवा से हो बैठ के है का। मैं तोहरे के कहत हूँ जे मोके आदमी मनक आगे ग्रहण करी से के मानवा बेटा हो ईश्वर के दूत मनक आगे ग्रहण करी। मगर जे मोके आदमी मनक आगे ग्रहण नी करी से ईश्वर के दूत मन के आगे ग्रहण करल नी जाई। जे मानवा बेटा के विरुद्ध कोनो कही से के माफ मिली, मगर पवित्र आत्मा के निंदा करैया के माफ नी मिली। जेखन मन तोहरे के सभाघर हकीम और शासन करैया मन के आगे घींच लगवाए सेखन ई सोच फिक्र ना करवा कि हमरे किसन गोठियाब और अपन बट से का कहब, कारण कि ओहे घड़ी पवित्र आत्मा तोहरे के सिखाई कि तोहरे के का कहे चाहिए। भीड़ में से केव यीशु के कहलक, ए गुरु, मोर भाई के कहू कि वो मोर लगिन बपोती संपैत केर भाग बटा कर देवी। ऊ ओके जवाब देला, ए भाई, के हर मोके तोर पंच की भाग करैया ठहरा है। तले कि यीशु आदमी मन के कहलाए, खबरदार रहा और सोब रकम के लोभ लालच से बच के रहा, कारण कि केकरो ठिन कितनो हो संपैत भले हैं रहो, उस संपैत से उकर जीवन के बचाव नी होवे। फिर से यीशु उमन के ई नमूना सुनाले, केव धनी आदमी के खेत में भरपूर खेती हुई रहे। उ अपन मन में ई लेके सोचे लगलक, मोय का करोन, मोर अनाज के रखे के लिए मोर ठिन ठाव नखे। तले कु फिर से कहलक, मोय एहे करबो, मोर रसवा के धसाए के उकर से और बार बार रसवा बनाबो और उकर में मोर सोब अनाज और जिनिस पतर जमा करबो और मोय मोर आत्मा के कहबो, ए भाई, तो ठिन बरिस बरिस लगिन एक कुधा जिनिस पतर जोगाड़ है, से आराम कर, खा पी और मौज उड़ा। मगर ईश्वर उके कहलक, अरे निर्बुद्धिया, एह रही तोर आत्मा तो ठिन ले जाल जाई और जे कोनो तो जोगाहिस से एखन केकर होवी? एहे दासा उकार होवेल जे अपन लगिन धान जोगाए मगर ईश्वर के नजर में धनी ना लगे। ऊ अपन चेला मन के कहलाए, से लगिन मैं तोहरे मन के कहत हूँ, चिंता ना करा, ना तो अपन जिंदगी केर कि हमरे का खाव और ना अपन गतर केर कि हमरे का पिंधाव, कारण कि जिंदगी खाना से और गतर लुगा से बढ़ के है के। कौआ मन के देखा, उमन ना तो बुनेन और ना काटेन, उमनक ना तो भंडार है ना रसवा, तेवले ईश्वर उमन के खियाल। तोहरे चरे मन से कहों बैठ के है का। चिंता करे से तोहर में से के हर अपन उमेर के एको डानेक लगिन हो बढ़ाएक परेल? अगर तोहरे एतनो करेक नहीं परल होले, फिन दूसरा बात मन के चिंता का लगिन करल? फूल मन के देखा, उमन कैसन बढ़ेन। उमन ना तो मेहनत करेन और ना कातेन। तेउले मैं तोहरे के विश्वास देवाथो कि सुलेमान अपन सगरो सिंगर पतर में उमन में से एको ठू संगे बराबर होवेक नहीं परत रहे। डांड केर घास आइज बे रहे और कैल चूल्हा में साजल जाई, उखो अगर ईश्वर ई लेखे सिंगरायल होले, अरे कम विश्वासी मान, ऊ का लगिन तोहरे के नहीं पिंधाई? सेकर से खाए पिए के खोजार में डूबल रही के चिंता ना करा। ई सब चीज के खोजार में दुनिया के आदमी मन लगल रहे। तोहर आबा जानेल कि तोहरे के ई सब दरकार है। से लगिन ऊ कर राइज के खोजार में लग रहा, ई सब चीज तोहरे के ओसने है मिल जाई। ए छोट थाक, ना डरावा, कारण कि तोहर आबा तोहरे के राज देवे लगिन माया कई है। अपन संपैत बेच देवा और दान कर देवा। अपन लगिन इसन थैला बनावा जे केयो पुन्ना नहीं होवेल। स्वर्ग में गोटेक नाश नहीं होवैया धन जमा करा। वहां ना तो चोरा पहुंचेल और ना घून खैल, कारण कि जहां तोहार धन है, तहां तोहार दिल हो रही। तोहर डाना सकतल रहोक और तोहर दिया बरते रहोक। तोहरे ऊ आदमी मन नियर बन जावा, जे मन अपन मालिक के डहार जोते रहेन कि बारात से ऊ कहिया घुरी, जेमे कि जखन मालिक आए के दूरा ठोक ठोकाए तो ऊ मन तुरते हैं उकर लगे दूरा उघराए देबे। धन है काए ऊ नौकर मन, जे मन के मालिक आले जागाल पावी। मैं तोहरे के साथे कहत हूँ, ऊ अपन डाना सकताई, ऊ मन के खायक बैठाई और एक एक झन करके खायक देवी। और धन है काई ऊ नौकर मन, जे मन के मालिक रात कर दूसरा चाहे तीसरा पहर में आले ओहे लेखे जागाल पाई। इके बेस लेखे बुझ लेवा। अगर घर गम के जानता कि चोरहा कौन घरे आवी, तो ऊ अपन घरे भीत फोंगे नहीं देता। तोहरे हो तैयार रहा, कारण कि जे घारी तोहरे उकर आवे के नी सोचाल, सेहे घारी मनवा बेटा आवी। पतरस उके कहलक, ए प्रभु, का रौरे ई नमूना के खाली हमार लगिन कहा थी कि सुपकर लगिन? प्रभु कहलें, के हर इसन ईमान और होशियार भंडारी है के जे उकर मालिक और नौकर चाकर मन उपरे भार दे, जे कि ठीक समय में उमन के खर्चा बर्चा बाटी। धन है के ऊ नौकर, जेकर मालिक आले उके इसने करते रहे पावी। मैं तोहरे के साथे कहत हूँ, ऊ उके अपन सगरो संपैत उपरे भार देवी। मगर ऊ नौकर अगर अपन मन में कही, मोर मालिक के आवे के खान देरिया है, और ऊ नौकर नौकरेन मन के मारे पीटे, खाए पिए और मतवारी करे लगी, तो ऊ नौकर के मालिक ऐसन दिन में आवी जेखन ऊ डहार नी देखत रही और ऐसन घड़ी जेके ऊ जाने नी पारी। तब मालिक ऊ के कोडरा मरवाई और दगाबाजी मन के सजाई देवी। जे नौकर अपन मालिक के मतलब जान के हो उकर कोनो तैयारी नी करलक और न उकर मतलब नियर काम करलक, से बगरा मौर खाई। जे हर अनजान में है मौर खाए के काम करलक, से थोड़े मौर खाई। जे के बगरा देवल जाहे, से कठिन ले बगरा मांगल जाए, और जे के बगरा सौंपल जाहे, से कठिन ले अधिकाय मांगल जाए। मैं दुनिया में आइग लेके आ हूं और मोर कितना सोच है कि ई एखान है धधेई कुठो। मोके गोटे का स्नान ले जे कहे और ऊ पूरा निजय हो तक। मोय दुखित हूं। का तोहरे मन सोचाल कि मोय दुनिया में शांति लेके आहो? मैं तोहरे के कहत हूं, इसे ना लगे। मैं अनबन करवाए का हूं, कारण कि अब से अगर गोटे घर में 5 जन होबे होले ऊ मन में अनबन होवी। 3 जन 2 जन के विरुद्ध और 2 जन 3 जन के विरुद्ध होबे। आबा बेटा हर के विरुद्ध होवी और बेटा आबा हर के विरुद्ध, आयो बेटी हर के विरुद्ध होवी और बेटी आयो हर के विरुद्ध, साइस पुतोह हर के विरुद्ध होवी और पुतोह साइस हर के विरुद्ध। यीशु आदमी मन के कहलाए, अगर तोहरे पश्चिम में घाटा उठे देखाल तो तुरते कहाल वर्षा आवत है और इसने है होवेल। जेखान दक्षिण से धुका चलेल तो कहाल धुंध गिरी और इसने है होवेल। हे बड़वारी मान, तोहरे आकाश और दुनिया के रंग रूप के तो जाने पाराल, मगर इस समय के लक्षण के का लगे नहीं जानल? तोहरे खुद का लगिन विचार नहीं करल कि का ठीक है के? जेखन तोय अपन बैरी संगे कचहरी जाथिस होले डहरे में उकर साथे मना बुझा करेक मेहनत कर, कहो इसे ना हो कि ऊ तो के हाकिम के आगे घींच ले जाई और हाकिम तो के सिपाही के हाथे सौंप दे और सिपाही तो के जेल में घूड़ दे। मैं तो के कहत हूँ, जब तक कौड़ी कौड़ी नी भर देबे तब तक वहां से निकले नहीं परबे।